चारों मुड़ा उजास लगे, आगे देवारी तिहार। जगमग जगमग दिया जलत, सजे हवय घर द्वार। माँ लक्ष्मी जी घर घर आही, इही मन में हे विश्वास। नेह दीप संग आस जगा लव, होही सबके घर उजास, होही सबके घर उजास। नाने कुन दिया ना के नाने कुन बाती, नाने कुन दिया ना के नाने कुन बाती। बांटे अंजोर सबला वाह रे जबर छाती, बांटे अंजोर सबला वाह रे जबर छाती। नाने कुन दिया ना के नाने कुन बाती, नाने कुन दिया ना के नाने कुन बाती। बांटे अंजोर सबला वाह रे जबर छाती, बांटे अंजोर सबला वाह रे जबर छाती। जगमग जगमग करत दिया के अंजोर, लीपे पोते अंगना दुआर, घर घर सजे रंगोली, आवत फटाका के आवाज, चुक चुक ले सजे गली खोर, रोटी पीठा गुजिया ले महर महर ममहावत घर, अपन हित मित संग मया बगरावत, नवा नवा कपड़ा म दमकत लइका लोग, सियान के उछाह उमंग। आगे देवारी तिहार। हाँ संगवारी हो, सबके अंतस के अंधियारी ला मिटाए के प्रयास करत ये नानचुन माटी के दिया सिरतोन मा जिनगी के हर अंधियारी ला दूर भगाथे अउ मन मा नवा उजास भरथे। देवारी के दिया ना बरे ओरी ओरी, देवारी के दिया ना बरे ओरी ओरी। गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी, गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी। कतेक सुग्घर हे ना हमर संस्कृति ह, जिहाँ हम उदास भी हो जन ना, त ये तीज तिहार उत्साह उमंग ले भर देथे अउ हमला सकारात्मक ऊर्जा देथे। तभे तो भारत ला सांस्कृतिक गुरु कहे जाथे। इहाँ कोनो दिन अइसे नइ होही, जेन दिन भारत के कोनो न कोनो जगह तीज तिहार नइ होवत होही। तभे तो हमर इहाँ इतवार से लेके शनिवार तक वार जुड़े हे, अउ वार के मतलबे होथे त्योहार। केहे के मतलब जीवन म उत्सव मनाए के प्रेरणा हमला भारतीय संस्कृति के हर जिनिस म मिलथे। अउ जब हम सनातन संस्कृति ला देखथन, त इहाँ के श्रद्धा, भक्ति कन कन म भगवान देखे के हे। तभे तो पथरा ला तको भगवान स्वरूप मान के पूजथन। पेड़ पौधा ला तको पूजे जाथे, पशु, पक्षी अउ मनखे तक ला पूजे जाथे। भारतीय संस्कृति के गौरव गान के गूंज भारत में ही नहीं, पूरा विश्व म होथे। इहाँ के बहुत अकन सांस्कृतिक, धार्मिक परब के चर्चा सात समुंदर पार म तको होथे। अउ हमर छत्तीसगढ़ के जब बात करथन, त छत्तीसगढ़ में 12 महीना में 12 प्रमुख तिहार होथे। अउ हर तिहार ला हम उछाह उमंग ले मनाथन। अउ सबले बड़े तिहार देवारी हरे, जेन हा कातिक मास के अमावस्या के दिन आथे। एकर अगोरा लइका से लेके सियान सबो करत रहिथे, तभे तो सुआ गीत म एकर पूरा दर्शन देखब म मिलथे। वही शहर में राजा जोरा है हो, जय हो दाई दुर्गा। वही शहर में राजा जोरा है हो, जय हो दाई दुर्गा। वही शहर में राजा जोरा है हो, जय हो दाई दुर्गा। जय हो दाई दुर्गा भवन काली ओ, तोरा पूजा करौं दाई अमर काली ओ। ए जय हो दाई दुर्गा भवन काली ओ, तोरा पूजा करौं दाई अमर काली। देवारी के 5 दिन के तिहार म सबले पहिली सुआ गीत के स्वर सुने बर मिलथे, जेन ह है तो नारी विरह अउ वेदना के गीत। ये गीत के माध्यम ले एक नारी अपन मन के भाव ला, दुख, पीरा, करुणा अउ अपन अंतरमन के भाव ला व्यक्त करथे। तीज तिहार जइसे शुभ बेरा म विदेश गे अपन पिया के कइसे इंतजार करथे, जेन बात ला ककरो करा नइ कह सकय ना, तेन ला अपन घर में पाले सुआ करा कहिथे। आ गे हे देवारी आज, बांटव मया दुलार, दीप ले दीप जला के दूर करव अंधियार। हमर छत्तीसगढ़ म देवारी के तिहार 5 दिन ले चलथे, अउ हमर संस्कृति हमला इही सीख देथे कि हर वो चीज जेन हमर जिनगी बर जरूरी होथे अउ जेन हमर जिनगी ला प्रभावित करथे, ओखर बर हमला श्रद्धा अउ आदर रखना चाही। 5 दिन के देवारी के पहिली दिन धनतेरस होथे, अउ हमर संस्कृति म स्वास्थ्य ला धन ले बड़े माने जाथे, अउ कहिथन भी ना, पहला सुख निरोगी काया। अउ हमर शरीर अच्छा रही, तभे तो हम स्वस्थ सुखी जिनगी के आनंद ले सकबो। अउ ये बात ला आदिकाल ले हमर सियान मन जानत रिहिस, तभे तो स्वास्थ्य के देवता धन्वंतरी, जेला आयुर्वेद के जनक कहे जाथे, के पूजा दीपावली के पहिली धनतेरस के दिन करे जाथे, ताकि एक स्वस्थ समाज के स्थापना करे जा सकय। धनतेरस के दिन संझौती बेरा 13 ठन माटी के दिया जला के भगवान धन्वंतरी के भाव भक्ति ले स्वागत करे जाथे अउ पूरा परिवार संग समाज अउ देश बर अच्छा स्वास्थ्य के कामना करे जाथे। ओरी ओरी बार ले तैं अपन मन के दिया, ओरी ओरी बार ले तैं अपन मन के दिया। कोरी कोरी बार ले तैं गन गन के दिया, कोरी कोरी बार ले तैं गन गन के दिया। काया के कोठी मा, काया के कोठी मा दया मया मिझार ले। जिनगी के अंधियारी ला मया मा खल्लार ले, जिनगी के अंधियारी ला मया मा खल्लार ले, जिनगी के अंधियारी ला हो। नरक चौदस मा यम के दीना, जुरमिल सुघर जलावव, बड़े बिहिनिया ल उठ के जल्दी उपटन बने लगावव। माँ लक्ष्मी के कृपा बरसही, मिलही तब धन धान। दीप जलावव मानवता के, पाहू बड़ सम्मान। जइसे हमर जीवन सत्य हे, ओइसने हमर मृत्यु तको सत्य हे। अउ ये सत्य ले हमर सियान मन कभू नी भागिस, अउ उही शिक्षा, संस्कार अवइया पीढ़ी ला तको दिस। तभे तो जब जनम देवइया माता के पूजा होथे, तब मृत्यु के देवता यमराज के तको पूजा होथे। काबर उहू तो हमर जिनगी के शाश्वत सत्य हरे। काबर जेन आ हे तेन ला तो एक दिन जाना हे, चाहे राजा रंक फकीर। ओकर सेती ये दिन ला नरक चौदस तको कहे जाथे। अउ अकाल मृत्यु ले बाँचे बर अउ स्वस्थ जीवन के कामना संग यमराज के पूजा अर्चना करे जाथे। अउ 14 ठन चाउर पिसान के दिया बना के यमदेव ला दीपदान करथन। अउ अइसे भी कहे जाथे कि ये दिन तिली के तेल लगा के अउ उपटन लगा के स्नान करे ले भगवान कृष्ण रूप अउ सौंदर्य प्रदान करथे। दिया ले सिख मनखे, पिरित लिख मनखे, दिया ले सिख मनखे, पिरित लिख मनखे। तन मन ले एक रूप, सिरतोन म दिख मनखे। तन मन ले एक रूप, सिरतोन म दिख मनखे। बन गिया बांध माया के डोरी। गांव गली खोरी मा बरे कोरी कोरी, गांव गली खोरी मा बरे कोरी कोरी। सुरहुत्ती के शुभ रात में चारों खुट मा हे अंजोर, रिगबिग रिगबिग दिया चलत हे, गमकत अंगना खोर। सुरहुत्ती के दिया अंतस मा बार ले, सुरहुत्ती के दिया अंतस मा बार ले। जिनगी के अंधियारी ला मया मा खल्लार ले, जिनगी के अंधियारी ला मया मा खल्लार ले, जिनगी के अंधियारी ला हो। अउ आ जथे अमावस्या के दिन, जब कारी अंधियारी रात म एक नानचुन दिया पूरा वातावरण ला चमकाए के उजास भरे के कोशिश करथे। एक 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 करत जेन वली बनथे, उही ला तो दीपावली कहिथन। दीपावली, जिहाँ दिया के कतार सज्जथे अउ कोन्हा कोन्हा जगमगा उठथे, मन मा देवारी कस खुशी छा जथे, उछाह उमंग ले मन जगमगा जथे। अब देखव, पहिली हम स्वास्थ्य के बात करेन, पहिली सुख निरोगी काया, अउ दूसर जीवन है त मृत्यु है, अउ तीसर दिन चारों डहर दीप जगमगा गे, अउ धन धान्य के देवी लक्ष्मी मैया के पूजा अर्चना करथन, अउ इही भाव राखथन कि माता के आशीर्वाद के छइयां सदा सदा मिलत रहय। सुख समृद्धि अउ धन धान्य के कामना संग पूजा संपन्न करथन। 14 बरस के वनवास काट के श्री राम अवधपुर आइस। झूमे नाचे सकल जगत हा, उछाह म सबो तिहार मनाइस। परंपरा ला देखत पुरखा सुग्घर रीत निभाथे। जगमग जगमग दिया जला के देवारी तिहार मनाथे। हाँ संगवारी हो, इसे बताए गे हे कि जब भगवान श्री राम लंका के राजा रावण के वध करके जब माता सीता अउ भाई लक्ष्मण संग अयोध्या आइस, तब पूरा अयोध्या नगरी खुशी ले झूमे ले धर लिस। अमावस के अंधियारी रात रिहिस, फेर पूरा नगरी जगमग जगमग दिया के रोशनी ले जगमगावत रिहिस। अउ उही दिन ले ये खुशी के अंजोर अंधकार म विजय के परब के रूप म देवारी तिहार हमर परंपरा बन गे। अउ अइसने एक ठन अउ ऐतिहासिक महत्व हे कि इही बेरा समुद्र मंथन म माँ लक्ष्मी प्रकट होए रिहिस। धन धान्य के देवी लक्ष्मी जी के स्वागत म सब घर घर रंगोली सजा के, ओरी ओर दिया जला के ओकर पूजन अर्चन करिस, ओकर स्वागत करिस। तेकर सेती देवारी तिहार मनाए के कारण तको बन गे। माटी के दिया के मजो, माटी के दिया के मजो, हाय राम, सबला मैं बाँटेंव जी अंजोर। हाय राम, सबला मैं बाँटेंव जी अंजोर। माटी के दिया के मजोर, माटी के दिया के मजोर। हाय राम, सबला मैं बाँटेंव जी अंजोर। हाय राम, सबला मैं बाँटेंव जी अंजोर हो। बाजा गाजा संग जुलूस निकाले, गांव गली अंगना चौरा। भाव भक्ति संग पूजत सब झन, गांव गांव म गौरी गौरा, गांव गांव म गौरी गौरा। जब हम देवारी के बात करथन, त गौरी गौरा हमर नजर म झूले ले धर लेथे। हाँ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति म भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती के मानवी स्वरूप के सत्कार करे के जेन परब हे ना, तेन ल गौरी गौरा परब कहे जाथे। ये दिन जनजीवन म भगवान भोलेनाथ, जेन ल गौरा कहे जाथे, अउ माता पार्वती, जेन ल गौरी कहे जाथे, ओकर विवाह संस्कार करे जाथे। तरिया ले माटी लान के शिव अउ पार्वती के प्रतिमा स्वरूप गौरी गौरा बनाए जाथे। पूरा विधि विधान ले बिहाव के तैयारी करथे। अउ एमा मूल रूप ले हमर आदिवासी संस्कृति ले जुड़े भाई बहिनी मन के जादा भागीदारी रहिथे। फेर सबो सामाजिक भाई बंधु, हर जाति वर्ग के मन उंखर संग देवत उत्सव म शामिल होथे। गौरा जगाए से बिहाव संस्कार शुरू हो जथे। अनंत तपस्या में लीन भगवान भोलेनाथ ल रात रात भर भाव भजन अउ गौरा गीत गा गा के जगाथे। हरि मोर ठाकुर देवता हो, सेवरी ला गा मैं तोर। जोहरी जोहरी मोर ठाकुर देवता, सेवरी ला गा मैं तोर। ठाकुर देवता के मड़ी ला छवइले हो, झूले वो परेवना के हंसा। ठाकुर देवता के मड़ी ला छवइले, झूले वो परेवना के हंसा। हंसा न चघिथे मोरा मूंगा वो मोती हो, खोले वो चना काई दार। हंसा न चघिथे मोरा मूंगा वो मोती, खोले वो चना काई दार। अनही वो बन के मैं कनही कटइले हो, बन बिंदरा काई बांस। अनही वो बन के मोर कनही कटइले, बन बिंदरा काई बांस। बाहिर बजथे मोर ढोल डमरुआ हो, भीतरी में घुमरे निसान। बाहिर बजथे मोर ढोल डमरुआ, भीतरी में घुमरे निसान। अउ माता गौरी संग बिहाव करे बर तैयार करके बाजा गाजा संग बरात निकालथे। अउ एती माता गौरी के सुग्घर मंडप ल सजा के, करसा ल सजा के माँ पार्वती गौरी के श्रृंगार करके विधिवत बिहाव पूरा होथे। शिव गौरी के अतेक सुग्घर बिहाव के चित्रण देवारी के रात म अइसे लागथे कि हम सब साक्षात बिहाव म शामिल होवत हन। पूरा गांव भाव भक्ति म डूबे, गौरी गौरा ला पूरा गांव म घुमाथे। सबके घर गोबर म लिपाए, चौक पुराए स्वागत म खड़े माँ गौरी अउ गौरा के पूजा करके आशीर्वाद लेथन। लाले लाले बरसा, लाले हे खम्हार, लाले लाले बरसा, लाले हे खम्हार, लाले हे ईसर राजा घोड़े वा सवार, लाले हे ईसर राजा घोड़े वा सवार, घोड़वा कुदावत ईसर बइहा लरकि गे, घोड़वा कुदावत ईसर बइहा लरकि गे, गिरे पर माथे फूल हो राम, गिरे पर माथे फूल हो राम। पूरा उल्लास संग पूजा विधि के बाद तरिया नदिया म विसर्जन करथन। ओबरी ओबरी नाचे ओबरी वो, जहाँ डड़ैया धांधे, ओबरी ले निकलो डड़ैया, अंगना बटोरो। कइसे के निकलो सासू वो, कोरवर बारो रोइथे, कोरवर के बारो डड़ैया, लाडू राजा राधे। खाए बर कइहैं सासुर हो, मरिहैं पियासे, कसम हावे ठंडा पानी, जरी ला पिया दे। दफड़ा दमऊ संग म बाजय सुग्घर ढोल, गोवर्धन पूजा म गूंजय राउत मन के बोल। अरे रा रा भाई रे, तो चित्रकूट के घाट में रे भैया, उभय संतन के भीरे, तुलसीदास चंदन घिसे अउ तिलक लिए रघुबीरे। चौथैया दिन गोवर्धन पूजा होथे। गोबर के गोवर्धन पर्वत बना के परिक्रमा करके श्री कृष्ण भगवान के पूजा करथन। भगवान श्री कृष्ण अपन सब भक्त के मनोकामना ला पूरा करथे। खाए के बेर गा तैं दूध भात गा चोरिहा हे। करे सुते बर गोदला के टाइम। टाइम हो गए मोरे भेड़ा करे। दीपावली के समापन यानी पांचवा दिन भाई दूज, जेन म बहिनी अपन भाई के दीर्घायु होए के कामना करथे। छत्तीसगढ़ म ये दिन यदुवंशी मातर तिहार मनाथे। मातर के दिन यदुवंशी अपन कुल देव, खोर देव ला गौठान म स्थापित कर विधि विधान ले पूजा करथे अउ गौ माता के पूजा करके काछन चढ़थे। ये हमर देवारी के परब तन, मन, धन ला हर्ष, उमंग अउ अंतस के अंधकार ला दूर कर नवा ज्योति के नवा किरण संग जीवन जिए के सुंदर संदेश देथे। हवय बधाई देवारी मा, देवव मया दुलार, सबे खूंट दीना जगमग हो, होवय जग उजियार। गली खोर अउ धनहा डोली, दिखही बने उजास। जगमग जगमग दीप जलाहू, होही पूरी आस। जगमग जगमग दीप जलाहू, होही पूरी आस। मोर तेल मोर लहू पसीना बज्जर पथरा धांव। सरग उतारेंव ए धरती मा अमृत बूंद चुहांव। धरम के तेल करम के बाती, धरम के तेल, धरम के तेल करम के बाती, दिया बरे जग जोर। सबला मैं बांटेंव जी अंजोर। माटी के दिया के मैं जोत, माटी के दिया के मैं जोत, हाय राम, सबला मैं बांटेंव जी अंजोर। हाय राम, सबला मैं बांटेंव जी अंजोर।